गंवार वाला सांस अभी ऊपर हो गई। एक तो मैं तुम्हारे लिए सुंदर बने के कोशिश करत हूँ और तुम ही मोला चुड़ैल कहत हा। ए, ये चीज हार्ट अटैक में मर जा रहते तो का कर रहा था ये सुंदरता के? चाय? रथिया तो मोला लात मार के निकाल दे रहा कुरिया ले, मैं सोफा में आके सुते रही। अभी मैं दिखाया, अभी कैसे चाय पिया था? चाय पीहा कि नहीं पीहा? नहीं चाहिए मोला चाय। चाहिए कि नहीं, बतावा? तब पी लेथंव। एक ठा बात बताओ, तुहर काय काम हे अतके कन प्यार से जो पियावत हा मोला चाय? तुहर सही नो हंव मैं, मोला नहीं हे कछु काम, तू याद कर लेवा अपन काम ला, आज सुबह के का का काम हे तेला। सब काम ला मैं करथंव, तुहर जैसे पागल नो हंव मैं, जो मोला काम याद नहीं रही। अच्छा, तब बतावा, आज सुबह का का काम करना हे तुमला? मोला तो याद हे मोर काम ह। तब बतावा। का काम करना हे? मोर वजह से हर बार के प्लान ह ना चौपट हो जाथे। ये दारी कुछु बहाना नहीं चला। कल के आईपीएल मैच है ना, तोरेच घर देखबो, चलही ना? चल जाही। मैं दारू लेके आहूं अउ चिखना तोर रही। चल आगे मोला तो का काम करना हे मोला? बतावा। हाँ, याद आगे मोला। अच्छा, तो याद आ गया ना, बहुत बढ़िया है। टाइम से तू बिजली के बिल अउ पानी के बिल ला भर दे। अउ मोबाइल के? मोबाइल के तो मैं रिचार्ज कर डाले हंव। कैसे? मैं मोबाइल में सीरियल देखथंव ना। सीरियल देखथे। कै बजे से कै बजे तक देखथा? 7 बजे से 10 बजे तक। सुबह मा कि शाम के? शाम के। अरे भाई तो गे रे, आईपीएल मैच हे 7 से 10 तक। अब मोर दोस्त ला बला डारे हंव, अब करिहां त करिहां का? एक ठो मोबाइल हे, वहू में सीरियल देखी। कैसे करंव, कैसे करके ला भगवान, समझ नहीं आवत हे। चला तब मैं जात हंव। अरे कहाँ जा? रुका, रुका, रुका। मोर बात तो सुना, मोर बात तो सुना। बैठा। कैसे? अरे बहुत दिन हो गए, कहूँ हम गए नहीं शॉपिंग वॉपिंग करे। चला कोई अच्छे से दुकान में जाबो अउ मस्त शॉपिंग करबो। अरे जब देखा तब फटे पुराना ले ले पहिरे रथा। चला कोई अच्छे से दुकान में जाबो अउ मस्त शॉपिंग करके आबो नया नया। बहुत दिन हो गए शॉपिंग करे गए नहीं है। 1 रुपया तो तू मोर ऊपर खर्चा नहीं करा, अउ आज कैसे शॉपिंग करे जावा कहत हा? चला ना, आज करत हंव खर्चा, जो जो लेना हे ते ले लहा तू। चल रहा कोई अच्छे से दुकान में अउ दिन भर शॉपिंग करिहा एकदम आराम से। नया नया साड़ी फाड़ी कुछु ले लेवा, आराम से लहा। तब तक मत अइहा जब तक दुकान वाला लात मार के नहीं निकाल दे। ये थोथना में का पोते हा? मुल्तानी मिट्टी तो लगाए हंव, तुहू लगाहा का? हाँ, बतावा। आज बाहर खाना खाए जाबो कहत हन, तो तैयार होके बढ़िया रहे रहिहा। कुछु तो गड़बड़ हे, दाल में कुछ काला जरूर। हेलो, हेलो, ये तो काट दिस। अबे साले, जल्दी छुट्टी लेके कहाँ जाबे ते? तोला कैसे पता? अरे, वो सब बताइस ना यार। अरे यार, मोर घर वाली ला ओकर मइके अमराए जा। कैसे? आज हमन तोर दूनों हमर घर में आईपीएल मैच देखबो। बेटा, 8 बजे तक तो वापस तो नहीं आबे, तो दारू ला पी लहा, अउ तोर घर के सामने नंगा नाचहूं मैं। अरे बिल्कुल नाचबे, मैं भी नाचहूं तोर संग में। हाँ, चल ना, देखत हूँ ता। 8 बजे मिलबो। हेलो भाई साहब। हाँ सर, बतावा। यहाँ के दुकान मालिक कहाँ हे? वो तो बाहर गए सर। तो यहाँ संभालथे कौन? मैं तो संभालता हूँ सर। अले धर 1500 टिप्स। अरे भाई टिप्स, अभी तो कुछ लिए नहीं है सर। हाँ, हाँ ना, कपड़ा ले, रख ले अभी एडवांस। मैं अपन संग में ना एक झोल लेके आहां, अउ ते जतके बेर ले रखे सकबे, ओतके बेर ले रखना हे, अउ ओतके तोला टिप्स मिलही। मतलब पैसा ही पैसा। अरे रख 100 रुपया, अभी तो मिलही। अरे तू अभी ले काय करत हा? तोला फोन करके कहे रहे ना, बाहर जाबो खाना खाए, शॉपिंग करे करके, तो अभी ले काय करत हा तू? अभी तैयार कैसे नहीं होए तू? अच्छा, तो तू मोला बाहर लेके जइहा? तू मोला ये बतावा, काय लाइन करके आया तू? अतका दिन ले तो सीधा मुंह मोला बात तक नहीं करा, अउ आज बाहर ले जाना करा था। अब मैं कराओ तो कराओ का? मया कराओ तब दिक्कत, नहीं मया कराओ तब दिक्कत। तेकर ले तो अच्छा है मैं अकेला चले जा। असने तो तू चाहत हा कि मैं कहूँ कति मत जा, खुसरे रहूँ इहे चीज घर में। तोला लेके जात हूँ ना बाहर, पूरा तुम्हर हाथ के खाना खा खा के, खा खा के मोर पेट खराब हो गे। महूँ तो खात हँव वहीच खाना ला, मोला तो नहीं होवत हे कछु। मैं तो बढ़िया भली चंगी हँव। सांप के जहर ह सांप ला थोड़ी लगथे। का कहा? तुमला चलना हे, चला, अपन फाइनल डिसीजन बतावा, नहीं तो मैं अकेला जात हँव। नहीं जाना हे मोला। ठीक हे, तो मैं जात हँव। अरे रुका, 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 सुना ना, सुना ना। अब अतका कन जोजियात हा, त चल देत हँव। हाँ, चला तो जल्दी, चला, चला जल्दी, चला, चला, चला तो जल्दी, चला, चला, चला। अरे रुका, अइसे नहीं जाना मैं। हाँ? तैयार वार हो के बने संभल उंभल के जाहाँ मैं। जल्दी तैयार हो, जल्दी। तैयार हो गे हे चुड़ैल, कतका बेर संभले सकही त। बनेच महंगा दुकान म लाके बैठा दे हा मोला। कइसे तुमला कछु लाटरी वाटरी लगे? कर दे ना गरीब असन बात। ले लो, तुमला जतका महंगा लेना हे ततका सामान। त कहा ना ओमन ला, बताही मोला कपड़ा। ए भाई साहब। का सर, का सर, का सर? ए ह मोर पत्नी, ए जतना जतना सामान लिही, जैसे जैसे सामान लिही, पूरा एला दिखावा, ठीक हे ना? जरा मैं वॉशरूम होके आत हँव। कहाँ मेर हे वॉशरूम तुँहर? यहाँ कहाँ है सर वॉशरूम? वॉशरूम तो बाहर में है। बाहर में है वॉशरूम? मैं बाहर निकल जाहाँ ना। हाँ, हाँ, हाँ। अरे, तू कहाँ जात हवा? मैं वॉशरूम होके आत हँव। हाँ, तो थोड़ा जल्दी आ रहिहा। हाँ मैडम, का का दिखाना आप ला? मोला साड़ी दिखा, साया दिखा, नाइटी दिखा, गाउन दिखा। हमारे दुकान में तो ये सब नहीं है। का का मिलथे फिर? हमन का मिलथे जींस, शर्ट, लोअर, चड्डा, बनियान। अबे सब मन ला मैं थोड़ी ना पहिरिहाँ, मोर पहिरे के लायक ला बता, मोर पहिरे के लायक ला। मोर लायक कछु मिलत होही इहाँ, त जा पता करके आ जल्दी। मोला 2 मिनट टाइम दो मैडम, मैं 5 मिनट में पता करके आता हूँ। ये दे मैडम, तुम्हारे 5000 के दे बिल। 5000 के बिल? मैं तो अभी कछु लेहेच नहीं हूँ। ते कुछ लेहे रहा या मत लेहे रहा, डेढ़ दो घंटा यहाँ ते बैठे हस, एसी के ठंडा ठंडा हवा खात हस, तेकर ये बिल। हमार ना एसी बहुत पुराना है, तेकर ले बहुत बिल आथे एमा। रुक जा, मैं अपन पति ला फोन करत हूँ। कर ले, कर ले, कर ले, कर ले। मोला तो नहीं लागत है उठाही। काबर? ए दे मैडम, 12,000 हो गे तोर बिल है। अभी तो 5000 रहिस हे तोर बिल, अभी कैसे 12,000 हो गे? मैडम, हमर दुकान में चिल्लाए के चार्ज ज्यादा लागथे। हेलो। कहाँ हो तू? मैं हॉस्पिटल में हूँ। तो हॉस्पिटल कैसे पहुँच गया तू? अरे, मोर एक्सीडेंट हो गे हे। एक्सीडेंट? तू तो टॉयलेट गे रहे हवा। हाँ, टॉयलेट गे रहे त तो गाड़ी चढ़ गे मोर ऊपर। तो टॉयलेट में कैसे गाड़ी चढ़ जाही? अरे, मैं रोड में टॉयलेट करत रहे ना। तो तुम्हार आवाज ह कैसे टाय टाय आत हवय? अरे, त गाड़ी ह मोर पैर में चढ़े हे, मोर मुंह में थोड़ी चढ़े। त अब तू ये बतावा, एहा 12,000 के बिल बना दे हे, त ये बिल ला कोन भरही? बिल? बिल ला तोर बाप भरही। का कहा तू? हेलो, हेलो, काट दिस। ए भाई, ले, ए। आज मुंबई जीत के रही। नहीं, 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 चेन्नई जीती। नहीं, मुंबई जीत के रही। नहीं, देख, देख लेना तो चेन्नई जीती। Got him. Picked him up. Is dropped to Smith. It's down. Would have been a brilliant catch. Bravo. Direct hit as well. Madam, अले बिल। भैया, मोर करा तो पैसा कौड़ी नहीं है। मैडम, ऐसे तो ते घर में झाड़ू पोछा करतेच होबे। भोली सी सूरत, आंखों में मस्ती। हमारे पास एक उपाय है। तो वो का उपाय? वो देख, कल कपड़ा बदवा है ना, जब वो भिगा के रख, जल्दी कर। अरे, कहाँ फंस गए? जीत के रही था, देखबे, अंतिम में वो चौका मार के रही, दो बॉल बचे। ओए हो सके नहीं। वही दो आते एक बार उठ लगे, आउट है चुका, गारंटी हो, चेन्नई जीती। अरे, मुंबई जीत के रही। वो छोड़ है, आता है, अंतिम में रोहित शर्मा चौका मार के रही। Got it. Picked him up. ए, देख तो भाई। देखा था अभी, चेन्नई नहीं जीती तो कब तक? अरे, मुंबई जीती। चेन्नई जीती। अरे, मुंबई जीती। अरे, चेन्नई जीती तो देखा रहता है। अब चेन्नई जीत जाही ना, तो दारू घलो छोड़ दा हमारा। चेन्नई जीत जाही ना, ते बोतल ला तोर मुंह में फोड़ दा। पागल हो गया का? ऐसे कैसे फोड़ दे बता मुंह में बाटल? पार्टी का प्लान है तो मोर रहिसे में अभी। अतः बाटल पर मुंह फोड़ा का? मोर हक बनत हे, काबर कि तैं मोर घर में पार्टी करत हस। बिल ला मोर बाप भरही। ए मोबाइल ला तो मोर बाप ह ले हे। अरे, अरे, मोबाइल ला छोड़ दे, मोर दोस्त के सामने मोर बेइज्जती हो जाही। अरे चुप। अरे यार, साले फिर प्लान ला खराब कर दे ना। जब भी देखता तो प्लान ला सब खराब तक कर था। अब तो संग में आईपीएल देखना चाहिए अब। अबे साले, शादी काबर करे तैं? बीबी संभलत नहीं रहता। का बात है करता दहेज वाले है? अरे, तो शादी मैं करना ही नहीं करूँ। अब करना ना, समझ।